श्रीमहागणाधिपते नमः ॐ श्रीमहासरस्वत्यै नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओ इति श्रीलक्ष्मी अष्टोत्तरशतनामावली प्रारम्भः ॐ प्रकृत्यै नमः ॐ विकृत्यै नमः ॐ विद्याय नमः ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धा नम ओं विभुथ्य नम ओं सुरभ्य नम ओं परमात्म नम ओं वाचे नम ओं पद्मय नम ओ पद्मा नम ओं शुचय नम ओं स्वाहाय नम ओं स्वधा नम ओं सुधा नम ओं धन्याय नम ओं हिण्यमय नम ओं श्रीलक्ष्म नम ओं नमः नम ओं नमः नम ओं आदि नम ओं नमः नम ओं दीप्ताय नम ओं नमः नम ओं वसुधारिण्य नम ओं कमलाय नम ओं कांताय नम ओं नमः नम ओं क्षीरोदसंभवाय नम ओं अग्रह्रदा नम ओम बुद्धये नमः ओम अनघाय नमः ओम हरिवल्लभाये नमः ओम अशोकाय नमः ओम अमृताये नमः ओम दीप्ताये नमः ओम लोकशोक नमः नम ओं नमः नम ओं नमः नम लोकमात्रे नमः नम ओं नमः नम ओं नमः नम ओं नमः ओं पद्म नम ओं पद्मोद्भवाय नम ओं पद्म्य नम ओं पद्मनाभप्रिया नम ओं रम ओं पद्मय नम ओव्य नम ओं पद्म नम ओं पद्म नम ओं पुण्यगंधा नम ओं सुप्रसन्ना नम ओं प्रसादाभिमुख्य नम ओं प्रभाय नम ॐ चन्द्रवदनायै नमः ॐ चन्द्रायै नमः ॐ चन्द्रसहोदर्यै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ चन्द्ररूपायै नमः ॐ इन्दिराय नमः ॐ इन्दुशीतलायै नमः ॐ आह्लादजनन्यै नमः ॐ पुष्टय नमः ॐ शिवायै नमः ॐ शिवकर्त्र्यय नमः ॐ सत्यै नमः ॐ विमलायै नमः ॐ विश्वजनन्त्यै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः ॐ प्रीतिपुष्करिन्त्यै नमः ॐ शान्ताय नमः ॐ शुक्लमाल्याम्भराय नमः ॐ श्रियै नमः ॐ भास्कर्त्यै नमः ॐ बिल्वनिलयाय नमः ॐ वरारोहाय नमः ॐ यशस्विन्त्यै नमः ॐ वसुन्धराय नमः ॐ उदाराङ्गाय नमः ॐ हरिण्यै नमः ॐ हेममालिन्यै नमः ॐ धनधान्यकर्ते नमः ॐ सिद्धये नमः ॐ स्त्रैणसौम्यायै नमः ॐ शुभप्रदायै नमः ॐ नृपवेश्मगतानन्दाय नमः ॐ वरलक्ष्म्यै नमः ॐ वसुप्रदायै नमः ॐ शुभायै नमः ॐ हिरण्यप्राकारायै नमः ॐ समुद्रतनयायै नमः ॐ जयायै नमः ॐ मङ्गलादेव्यै नमः ॐ विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः ॐ विष्णुपत्न्यै नमः ॐ प्रसन्नाक्षै नमः ॐ नारायणसमाश्रितायै नमः ॐ दारिद्र्यदंसिन्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्वोपद्रवारिण्यै नमः ॐ नवदुर्गायै नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः ॐ भुवनेश्वर्त्यै नमः ॐ इति श्रीलक्ष्मी अष्टोत्तरशतनामावली समाप्तम्